श्री स्वामी, श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो येत्या गुरुवारपर्यंत चमत्कार बघायचा असेल तर आजच हा मंत्र दुर्लक्ष करू नका हा मंत्र यानंतर तुमच्या आयुष्यात कधी पैशाची कमतरता भासणार नाही कारण हा मंत्र आपल्या श्री स्वामी समर्थाचा आहे भक्तांनो जर तुम्हाला आयुष्यात काही प्रगती करायची असते तुम्हाला आयुष्यात आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल तुमचे कोणतेही काम पूर्णत्वात नसेल जर तुमच्या व्यवसायात प्रगती होत नसेल तर हा मंत्र अजिबात दुर्लक्ष करू नका तर या मंत्रात इतकी शक्ती आहे की तो क्षणातही तुमची कोणतीही समस्या दूर करू शकतो स्वामी भक्तांनो तुमचा विश्वास असेल तर हा मंत्र पूर्ण ऐका दुर्लक्ष करू नका अर्धवत सोडल्याने या मंत्राचा चमत्कार तुम्हाला जाणवणार नाही त्यामुळे हा मन मंत्र पूर्ण श्रद्धेने ऐका स्वामीच्या शक्तीवर विश्वास असेल तर तुमच्या मनात काही इच्छा असेल त्यात स्वामीच्या सांगा स्वामी तुमची इच्छा लवकरच पूर्ण करतील चला तर मग भक्तांना जास्त वेळ न घेता या चमत्कारिक मंत्राला सुरुवात करूया ओम धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्री स्वामी समर्थाय नम ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुः श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय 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 दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी श्री समर्थाय नमः ॐ धनलाभाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्री स्वामी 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 समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुः श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्री स्वामी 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 समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुः श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्री स्वामी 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 समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय धनला दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुः श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्री स्वामी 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 समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुः श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्री स्वामी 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 समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुः श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्री स्वामी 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 समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुः श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्री स्वामी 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 समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुः श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्री स्वामी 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 समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुः श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्री स्वामी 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 समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्य दुः दुःखनाशकाय श्रीस्वामी श्री समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्रीस्वामी श्री समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्री स्वामी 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 समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय श्री दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः ॐ धनलाभाय दारिद्र्यदुःखनाशकाय दुःखनाशकाय श्रीस्वामी समर्थाय नमः